सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज महाशिवरात्रि है। ई अवसर पर सभे शिव मंदिर के खूब सजावल गेल है। कितने जगह पर शंकर जी के आज बारात निकलत, बाराती में भूत बैताल शामिल होतक। काशी, उज्जैन, बाबा धाम में सवेरे ही से लोग बोल बम के नारा लगा रहलन है। काशी में मंगलदीप शिवलिंग के उद्घाटन करल गेल है। तब अलीगढ़ में शिवरात्रि के अवसर पर सामूहिक ब्याह के आयोजन कैल गेल है। दिल्ली के शाहीन बाग में 69 दिन से सीएए के खिलाफ प्रदर्शन चल रहा है। पिछलका 2 दिन से सुप्रीम कोर्ट के आदेश पर वार्ताकार शाहीन बाग के लोग से वार्ता कर रहलन है, बाकी 2 दिन वार्ता के कोई नतीजा न निकलल। वार्ता आज भी जारी रहत। बेंगलुरु के एगो मंच पर ओवैसी के उपस्थिति में एगो अमूल्या लियोन नाम के लड़की माइक पर पाकिस्तान जिंदाबाद के नारा लगैलक। बाद में लड़की के मंच से उतार दिल गेल। ओवैसी भी ई घटना लेल माफी मांगलक। पुलिस लड़की अमूल्या लियोन के गिरफ्तार करके ओकरा पर देशद्रोह के मुकदमा चलावत। लड़की के बाबूजी भी लड़की के ई हरकत से परेशान हथन। अरुणाचल प्रदेश के 34वां स्थापना दिवस मनावल गेल, जेकरा में देश के गृह मंत्री अमित शाह शामिल होलन। मणिपुर शिक्षा बोर्ड प्रश्न पत्र आउट होवे के पुख्ता सबूत पर 12वीं के सभे परीक्षा रद्द कर दिलक। शरद पवार कहलन कि अयोध्या में जैसे राम मंदिर बनावे लेल ट्रस्ट बनावल गेल, वैसे ही मस्जिद बनावे लेल भी ट्रस्ट बनावल जाए, जकरा कुछ नेता तो समर्थन कैलन, बाकी बेसी करके नेता शरद पवार के ई वक्तव्य के विरोध कैलन। 3-4 मार्च के अयोध्या में हो सका है श्री राम मंदिर ट्रस्ट के दूसरका बैठक। हुनर हाट में कल उपराष्ट्रपति वेंकैया नायडू भी पहुंचलन, जहां एक दिन पहले देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खटिया पर बैठ के लिट्टी चोखा के आनंद लेलन हल। अमेरिकी राष्ट्रपति 24 तारीख के अपन घरे वाली के साथे आगरा में ताजमहल के दीदार कर सका था। एगो खबर है कि अमेरिकी राष्ट्रपति के घरे वाली मोलानिया दिल्ली में हैप्पीनेस क्लास देख सका था। भारत के केरल राज्य में कोरोना वायरस के पहला मरीज के अस्पताल से छुट्टी दे देवल गेल। वो स्वस्थ होके अपन घर पहुंच गेलन। चीन में अगले कोरोना वायरस से 2112 आदमी के मौत हो गए। वहां दूसरा दने 70,000 से बेसी लोग कोरोना वायरस से प्रभावित हथन। ईरान में भी कोरोना वायरस से 2 आदमी के मौत हो गए। याकोहामा जापान समुद्री तट पर खाड़ क्रूज में भी 2 आदमी के कोरोना वायरस से मौत के खबर है। अमेरिका भारत के दे सके है सस्ता दाम पर कच्चा तेल। अमेरिका के कैलिफोर्निया में एगो पुस्तकालय में भीषण आग लग गेलक, जेकरा में 77,000 किताब जर के खाक हो गेलक। ई अगलगी कांड में एगो दमकल कर्मी के मौत भी आग बुझावे में हो गए। एगो दमकल कर्मी लापता हथन, ऐसा अंदेशा है कि उनकरो मौत अगलगी में हो गए। ब्राजील में कर्मचारी सभा के छटनी के विरोध में कर्मचारी सड़क पर उतर के प्रदर्शन कर रहलन है। जर्मनी के हवान में गोलीबारी होयल, जेकरा में 11 लोग के मौत हो गया। जैन धर्म के 20वां तीर्थकर मुनि सुब्रतनाथ भगवान पर लाल मंदिर में चढ़ल पंचामृत आउ निर्वाण के लड्डू। 8वां राष्ट्रीय प्रयास नाट्य मेला जेकर आयोजन पटना के कालिदास रंगालय में करल गेल, आज अंतिम दिन दर्शक सभे देख सका हथिन प्रयास के प्रस्तुति अपना अपना भाग्य। ई नाट्य मेला 5 दिन से चल रहल है। गया जी के गांधी मैदान में लगल मगध पुस्तक मेला में पूर्वोत्तर राज्य त्रिपुरा और मिजोरम के कलाकार सभे गीत संगीत से सभे के मन मोह लेलन। कोरोना से मुक्ति लेल बोध गया के महाबोधि मंदिर में प्रार्थना कैल गेल। औरंगाबाद मदनपुर स्थित उमगा पहाड़ पर आज और कल मनावल जाए उमगेश्वरी महोत्सव 2020। और अब कुछ खेल के समाचार। एशियन कुश्ती में दिव्या, सरिता और पिंकी पहलवानी में जीतलन स्वर्ण पदक। महिला T20 विश्व कप आज से ऑस्ट्रेलिया में शुरू हो रहा है। पहल का मैच भारत आज ऑस्ट्रेलिया के साथे खेला। भारत न्यूजीलैंड के बीच पहल का टेस्ट मैच शुरू हो गया है। भारत के स्थिति ठीक ठाक न है। ओकर 43 रन पर 3 गो विकेट गिर गया है। पटियाला में जमीन विवाद में 2 गो हॉकी खिलाड़ी के मौत हो गया है। टेनिस खिलाड़ी राफेल नाडाल चोट के कारण कुछ दिन टेनिस से दूर रहतन। पाकिस्तानी खिलाड़ी उमर अकमल पर खेल खेले पर प्रतिबंध लगा देलक है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम में दिन में गर्मी, रात के ठंडा। दिल्ली एनसीआर में कल पानी भी बरसल है। उत्तर भारत के पहाड़ी क्षेत्र पर बर्फ भी पड़ रहल है। अंदेशा है कि इन्हें भी आसमान में बदरी आए, पानी भी बरस सका है। और चली चली अपने सभे के एक बार फिर से भूलेटन काका के राम राम।